शायदि उन्हनि چکن चिकनगुनिया थी वञे थो के एतिरे मरीज़नि में उन्हनि खे वरी छापा थी वञनि था जीअं असां रेशिस चऊं था उन्हनि खे त ख़्यालु اگر अगरि ज़ुकाम علامت अलामत थिए थी खंघि علامت अलामत थिए थी त कट टेबलेट न वठो डॉक्टर ॾांहुं रुजू कयो डॉक्टर ॾे वञो उनखे ॾेखारियो छो त इहा अलामतूं जेके इहे जो बीमारी जूं अलामतूं आहिनि उहे चिकनगुनिया जूं आहिनि सो पंहिंजो ख़्यालु रखो पंहिंजे ॿारनि जो रखो बीमार थियण बचो ख़ासि करे एसी अॼुकल्ह जे जेकी मौसम हली रही आहे एसीअ जो घटि इस्तेमालु कयो एसी खां अवॉइड कयो डॉक्टर्स मना कनि था सर्दी गर्मी जो मौसम मिक्स थी वियो आहे इनजे करे बि माण्हू बीमार थी वञनि था ऐं जंहिं घर में ॾिसो त ॿ टे माण्हू बीमार आहिनि ई आहिनि सो पंहिंजो ख़्यालु रखणु घुरिजे पंहिंजो खोर सारो रखो ऐं बीमारियुनि खां बचो अच्छा हिते अॼु मां तव्हां शेयर कंदमि एठ ऑगस्ट अॼु अठ अगस्ट आहे नेशनल डेज़ काफ़ी मल्हाया वञनि था काफ़ी अहिड़ा नेशनल डेज़ आहिनि अगरि तव्हां सर्च कंदा त तव्हांखे हैरानी बि थींदी आहे जीअं असांजो मैराइन डे आहे उनखे पूरो महीनो मल्हायो वञे थो मैराइन डे खे कुझु माण्हू अहिड़ा आउट ऑफ कंट्रीस में रहनि था जेके उहे अंदरि समुंड में वञनि था उनजी तह ताईं त नथा वञनि पर समुंड में अंदरि विज़िट कनि था त छा जानवर कहिड़ा जीत उते रहनि था कुझु वरी अहिड़ा डेज़ आहिनि जेके वॉलीबॉल खेॾे मल्हायो वञनि था उन्हनि जे लाइ पूरो पूरो हफ़्तो सेलिब्रेट कयो वञे थो ऐं रेडबैरीस डे आहे कस्टर्ड डे आहे जेको अॼोके ॾींहं ते मल्हाए वञे थो पर कुझु ॿ टे ॾींहं अहिड़ा स्पेशल नेशनल पर स्पेशल नेशनल केट डे मल्हाए वञे थो ॿिलियुनि जो ॾींहुं मल्हाए वञे थो बीमार हुजनि थियूं केतिरियूं ॿिलियूं मरी वञनि थियूं त उन्हनि खे दफ़नायो वञे थो हाणे इंटरनेशनल डे मल्हाया वञनि था ऐं जो ख़्यालु रखियो वञे थो उन्हनि कैट वॉक कराई वञे थी इहो जेको आहे ॾींहुं इंटरनेशनल फंड फॉर एन्युअल वेलफेयर हिकिड़ी ऑर्गनाइज़ेशन आहे जंहिं ॿ हज़ार खां मल्हाइण इहो ॾींहुं शुरू कयो जो ख़्यालु कीअं रखिजे उन्हनि छो पालिजे इन जे हवाले अवेयरनेस ॾींदा अच्छा हिकिड़ो ॿियो ॾींहुं टॉप एट चैलेंजेस डे टॉप एड चैलेंजेस डे मल्हायो वेंदो आहे ऑस्ट्रेलिया न्यूज़ीलैंड साउथ अफ्रीका वारे मुल्कनि में इन ॾींहं जो मकसद इहो हूंदो आहे त अठ जेके चैलेंजेस हूंदा आहिनि उहे पंहिंजे हैबिट मां चेंज कनि पूरे हफ़्ते जे लाइ कीअं जीअं असीं कुझु खाऊं था फॉर एक्ज़ाम्पल असांखे पसंदि आहे त असीं नाश्तो कंदा नाश्ते में असांखे पराठो लास बि खाइणो आहे अंडे खे अवॉइड करे छॾींदासीं पराठे सां असीं ॿियो कुझु खाईंदासीं इहा थी वई हिकिड़ी शइ ईअं पूरी रुटीन में पूरे ॾींहं में असांखे अठ शयूं चेंज करणी हूंदियूं पूरे हफ़्ते लाइ पाण में चैलेंज जेके करणा हूंदा आहिनि पाण उन में वरी चेंजिस कहिड़ा अचनि था उहे महसूसु करणा हूंदा आहिनि त छा असीं अगरि पंहिंजी अठ शयूं रिमूव करे अठ शइ ॿियनि एड कयूं था त असांजो बिहेव कीअं हले असांजी सिहत ते कहिड़ो असरु पए थो ऑर्गन्स ते कहिड़ो असरु पए थो त इहो बि ॾींहुं अॼु को ॾींहुं मल्हाए वेंदो आहे एट ऑगस्ट जे हवाले सां ऐं हिकिड़ो ॿियो ॾींहुं आहे जेको हैप्नेस डे आहे ॿियनि खे ख़ुशि रखणु ॿियनि खे ख़ुशी ॾियणु ऐं पाण ख़ुशि रहणु जीअं असीं चवंदा आहियूं त खिल मज़ा ख़ुशी बि ज़िंदगीअ जे लाइ ज़रूरी हूंदी आहे सिर्फ़ु मुंहुं सिझाए न वेहिजे त हिकिड़ो हैप्पी ॾींहुं हूंदो है, आहे पंहिंजी फ्रैंड्स सां पंहिंजे ऑफिस वारनि सां ऐं किथे बि माण्हू रहे थो पंहिंजे पाड़े में पंहिंजी फैमिली में ख़ुशीअ जो ॾींहुं मल्हाईंदा आहिनि ऐं ख़ुशि रहण जी कोशिशि कंदा आहिनि ऐं ॿियनि खे बि ख़ुशि रहण जे लाइ सलाहु ॾींदा आहिनि ट्रिक्स ॿुधायूं वेंदियूं आहिनि टिप्स ॿुधाई वेंदियूं आहिनि त कीअं ख़ुशि रहिजे ख़ासि करे इहो कुराणे माण्हुनि सां ओल्ड एज माण्हुनि सां मल्हायो वेंदो आहे त जीअं उन्हनि खे ख़ुशी प्रोवाइड कई सघे करे सघिजे हूअं बि ख़ुशीअ जो हिकिड़ो ॾींहुं मुक़ररु नाहे पर आ, इंटरनेशनल डेज़ मल्हाया वेंदा आहिनि त उहो मां ज़रूरु शेयर कयां तव्हां सां ऐं उमेद कयां थी त तव्हांखे बि हिकिड़ी नॉलेज मिली वेंदी अच्छा हिकिड़ो मां ॿी हिकिड़ी शइ शे, तव्हां सां शेयर कंदी हलंदमि त ताक़त ताक़त छा आहे छा ताक़त कंहिंजे सहारे खे चई वञे थी छा ताक़त इंसान खे खाइण पीअण सां जेकी ताक़त मिले थी छा ताक़त उहा आहे बिल्कुलु बि न इहे बि ताक़तूं आहिनि पंहिंजी जाइ ते पर हिकिड़ी हूंदी आहे रूहानी ताक़त ज़मीर जी ताक़त अंदरि जी ताक़त इहा छा हूंदी आहे हिकिड़ो मुसनफ़ु आहे लियो टास्टाई जेको जंहिं जे इलाही किताब लिखिया आहिनि मज़हबी किताब लिखिया आहिनि इख़लाक़ी मौज़ुअनि ते ऐं फ़लसफ़ी किताब लिखिया आहिनि तमामु सुठो पोएट आहे ऐं राइटर हुयो लियो टोल्स्टाइ उन जो चवणु आहे त मोहबत जी कंहिंखां बि घुर न कयो अगरि असीं कंहिं सां मुहबतु था कंहिं बि शइ सां पंहिंजे पीउ सां माउ सां भाउ सां दोस्त हमसफ़र सां पर उनखां रिटर्न में तव्हां न घुरो

मुआशरे में पंहिंजो नालो रोशन कनि था उन्हनि खे कंहिंजी सपोट जी सहारे जी ज़रूरत न हूंदी आहे ठीकु कोई मूंसां प्यारु करे थो त एंड गुड अगरि नथो करे त बि मूंखे पाण खे अॻिते वधिणो आहे ऐं जो दौरु त तव्हां इहो ई ॾिसी रहिया त सपोटर घटि मिलनि था असांखे पंहिंजे मुआशिरे में पंहिंजे इर्द गिर्द अगरि असीं था त असांखे सपोटर नथा मिलनि असांखे पोइ था असांखे ख़ामियूं ॿुधाइण वारा था त इहे कमु हिन में चारि ख़ामियूं आहिनि पर हिकिड़ी जेकी उन क्वालिटी आहे उहा नथा ॿुधाइनि असीं शॉर्टकट जो इस्तेमालु कयूं था पर शॉटकट सां असांखे सभु कुझु हासिलु त थी वञे थो पर उन जो मज़ो नथो रहे उन जो चार नथो रहे अगरि असीं अकेले सिर अॻिते वधंदासीं त इन में तमामु घणी ख़ुशी बि थींदी आहे ऐं असांखे जेको हासिलु थींदो आहे पोइ उनजो मज़ो ई ॿियो हूंदो आहे छो त पाण खे ख़बर हूंदी आहे इहा मुंहिंजी महिनत जी शइ आहे या मुंहिंजी महिनत जी कमाई आहे लीओटॉलस्ट जो बि इहो चवणु आहे त आज़ादु इंसानु उहो आहे ज़मीर ऐं असूलनि ते सौदो न करे ज़मीर खे पाण कंट्रोल करणु सिखे ऐं गॾोगॾु गर मुआशिरे में उहो दॿाउ जो शिकार नथो थिए अगरि असांखे कोई दॿाए थो अगरि असांखे कोई डिग्रेड करे थो धिके थो त असीं उनखे पोइ था आजाद इंसान उहो ई हूंदो आहे ऐं ख़ुदा जे तरफ़ां मोहबत हिकु नेमत आहे लियो टॉल स्टाए जो चवणु आहे त ख़ुदा जे तरफ़ां मोहबत हिकु नेमत आहे हिन ने पंहिंजी कमज़ोरी न ठाहियो पाण अगरि कंहिंसां मोहबत कयो था त केतिरा ई अगरि तव्हां इंसानु ॾिठा हूंदा त अगरि कंहिंसां मोहबत कनि था, था उन जो इज़हार न कंदा आहिनि ऐं उहे चिप करे उन मोहबत खे लिकाए छॾनि लिका था शायदि इहा ई उन्हनि जी ताक़त हूंदी आहे शायदि इन ताक़त सां ई अॻिते वधंदा आहिनि पर उन ताक़त खे सिर्फ़ु पंहिंजे पाण ताईं महदूदु रखनि था पंहिंजी कमज़ोरी नथा ठाहिनि कंहिं बि इंसान खे पंहिंजी कमज़ोरी न ठाहियो ठीकु आहे हमसफरु आहे पंहिंजा हम पीउ माउ आहिनि पेरेंट्स आहिनि भाउ भेण आहिनि सभु असां सां साथ ॾींदा आहिनि असांजा सपोटिव आहिनि अगरि कोई सपोर्ट नथो करे अगरि तव्हां सां कोई गॾु नाहे त पोइ तव्हां पाण उथी बीहो छो त अकेले सिर जेकी महिनत थींदी आहे अकेले सिर जेकी पंहिंजी ताक़त आहे उन सां कुझु हासिलु करण जो मज़ो ई वियो आहे उमेदु कयां थी त तव्हांखे अॼोकी ॻाल्हि ज़रूरु पसंदि आईंदी आहे हाणे हलंदासीं महिमाननि जे तरफ़ पर महिमाननि ॾांहुं हलण खां पहिरीं वठंदासीं नंढिड़ो ब्रेक अॼु असांजो जेको मौज़ू आहे जे अॼु असांजा जेके महिमान आहिनि उहे आहिनि वकील वकील बरादरी तव्हांखे ख़बर आहे त असांजा अहम पिलर आहिनि मुआशिरे जा इन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं उन्हनि खां अॼुकल्ह जे इशूज़ जेके असां वटि वधीक थी विया आहिनि उन जे हवाले सां पुछंदासीं पर नंढिड़ी ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर भली का मोर्निंग विथ आवाज़ ट्रांसमिशन जारी आहे जेका तव्हां लाइव ॾिसी रहिया आहियो आवाज़ टी वी तां ऐं जेके स्पोन्सर आहिनि उहे एम पीक फ्रिंड्स ग्रुको जेके बटर वीट एम एल सां ठहियलु आहिनि एनर्जी एन प्रोवाइड कनि था ऐं प्लस में ग्रोथ में बि मदद कनि था ऐं हाणे हलंदासीं महिमाननि जे तरफ़ अॼु असां सां बहितरीनु महिमान बहितरीनु शख़्सियतूं मौजूदु आहिनि वकील आहिनि वकील जीअं तव्हांखे ख़बर हूंदी आहे ऐं असांजे जा अहम पिलर ऐं क़ानून जेतिरो उन्हनि खे ख़बर आहे ओतिरो असांखे के कहिड़ी ख़बर अॼु ॻाल्हियूं क़ानून का जे हवाले सां ऐं जेके जे अॼुकल्ह सोशल इशूज़ हली रहिया आहिनि उन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं एग्रीकल्चर जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं असां वटि बहितरीनु राइटर बि मौजूदु आहिनि सो तव्हांजो घणो वक़्तु नम वठंदमि हलंदासीं महिमाननि जे तरफ़ एडवोकेट हाई कोर्ट्स सिंध आहिनि कंसल्टेंट वर्ल्ड बैंक ग्रुप सां ह्यूमन राइट्स ते हिननि जो तमामु घणो कमु सोशल एक्टिविस्ट आहिनि गॾोगॾु सोसाइटीअ में जेके चैलेंजेस अचनि था उन्हनि फेस कीअं करणु खपे उन हवाले सां ई कमु कनि था

शाब्दुलती भिटाई ते हिननि तमामु घणो रिसर्च कयो आहे पोएट्री कनि था हिननि हवाले सां उन्हनि खां पुछंदासीं ऐं होस्टिंग बि कई आहे पी टी वी ऐं ॿिया खोड़ सारा चैनल आहिनि ऐं होस्ट रहिया आहिनि अॼु असीं बि उन्हनि खां होस्टिंग कराईंदासीं पंहिंजे प्रोग्राम में वेलकम कयो था मिस्टर जावेद अली साहिब की असल मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे जो ही मुंहिंजो आवाज़ टीवी ते पहिरियों प्रोग्राम आहे

माशा सीनियर आहिनि ऐं उन्हनि केतिरा ई किताब लिखिया आहिनि हिस्ट्री ते उन्हनि लिखियो आहे हुननि जो घणो कमु आहे ऐं गॾो गॾु गर, हुननि एनवायरमेंट ते बि कमु कयो आहे ऐं एग्रीकल्चर बैंक में हुननि जो कमु रहियो आहे ख़िदमतूं अंजाम ॾिनियूं आहिनि

पर असांजो जेको पूरो जेको बरसगीर आहे न उहो सॼो आहे ज़रई समाज जो आहे मुआशिरो ऐं रुगो ज़रात ज़रात जो वरी मेन जेको ॿियो सब सेक्टर आहे उहो अचे थो वरी लाइफ स्टॉक त असांजे जीयापे ऐं असांजे जीअण जो वॾो जेको सोर्सिस आहे ऐं उहो सबबु हुजण आहे उहो आहे ज़रात जो

रहिया आहियो कहिड़ी शइ आहे छा आहे त कंहिं बि एक्टिविस्ट खां इहो तमामु ॾुखियो सुवालु हूंदो आहे त हू अॼुकल्ह कहिड़ा सोशल इशूज़ ॾिसी दे रहिया आहिनि बेसिकली uh, काफ़ी सारा इशूज़ असां वटि समाज में आहिनि सियासी समाजी मुआशी इन्हनि तमामु मामलनि खे ॾिसण जे लाइ वरी डिफरेंट सोर्सिस डिफरेंट फॉरम्स थियनि था डिफरेंट तरीक़ेकार थियनि था बुनियादी तौर ते मां ज़ाती तौर ते जेको चीज़नि खे ॾिसां पियो त काफ़ी सारियूं शयूं जेके आहिनि हींअर ध्यानु जोगियूं आहिनि असांजे समाज जे अंदरि जेके तमामु वॾी सतह ते इम्पेक्ट करे रहियूं आहिनि तमामु घणो असर अंदाज़ थी रहियूं आहिनि इकोनॉमिकल कंडीशन्स जेके आहिनि उहे कंट्रोल खां ॿाहिरि वञी रहियूं आहिनि बेरोज़गारी जा मामला तमामु घणा वधी वधी रहिया आहिनि तव्हां जे कॾहिं थोरो पोइ हिते वेंदव अॼु खां कुझु साल अॻु में त असां वटि हिकु हिकु नओं हिकु सेक्टर हुयो नओं कोन्ह चवंदुसि छो जो सेक्टर त इलाही पुराणो हुयो पर तमामु तेज़ी सां उहो एक्सपांड थियो हुयो उहो वॾो थियो हुयो एन जी ओ सेक्टर उन सेक्टर जे अंदरु तमामु घणियूं नौकरियूं आयूं हुयूं तमामु घणा नौजवान रोज़गार सां लॻा हुआ उन्हनि तरबियतूं ॾिनियूं हुयूं प्रोफेशनल्स खे छोकिरिन खे छोकरनि खे ऐं तमामु डेवलपमेंट प्रोफेशनल्स तयारु कया हुआ हुन सेक्टर वरी ओचो थो ओचो थो जीअं उॿारियल खीरु आहे मथे चढ़ंदो आहे ईअं मथे चढ़ियो हुयो ॿ हज़ार ॾह जे फ्लड खां वेही माना सस्टेनेबिलिटी उनजे अंदरि आई कोन जेके इदारा माण्हू ठाहिया जेके इदारा सरकार सपोट कया जेके इदारा आ, आ, इंटरनेशनल डोनर्स सपोट कया हुआ फाइनेंशियली उहे सस्टेन कोन इदारा वरी जॾहिं फंडिंग ॿाहिरां खां फंडिंग बंदि थी त इदारा वरी बंदि

सोशल में एनवायरमेंट में एमरजैंसी में फ्लड में रीहेबिलिटेशन में उहो इदारा जॾहिं फंडिंग ॿाहिरां खां बंदि थी वई जॾहिं फेस ख़तमु थी वियो हलियो या मुख़्तलिफ़ मामला थिया त उनखां पोइ इदारा सस्टेन कोन्ह इदारा सफ़ा वरी ख़तमु थी विया आहिनि थी विया हाणे उहे जेके प्रोफेशनल्स मार्केट में मौजूदु आहिनि जिन उन्हनि नौकिरियुनि जे आसिरे शादियूं कयूं जिन नौकिरियुनि जे आसिरे गाॾियूं किश्तनि ते वरितियूं जिन्हनि नौकिरियुनि जे आसिरे पंहिंजा पंहिंजा इम्प्रूव कयूं चेंज

भेटाई असांजो शहर आहे त सुधाए थी सब का बुखे का जेही ते जाइ जी जंबिश कान्हे जा मूसी हले सा जा जी मिठो ई न करे शयूं जेके आहिनि असांजी ज़िंदगी में तमामु मुनफरिद हूंदियूं आहिनि वरस्टाइल हूंदियूं आहिनि कॾहिं कॾहिं इंसानु माण्हू पंहिंजे डिसाइडेड शयुनि सां हलंदो आहे डिटरमाइंड शयुनि सां मसलनि चवंदो आहे त मूंखे हीउ अमल करणो आहे उन ट्रेक खे फॉलो कंदो आहे पर पाकिस्तान में असां वटि जेको मिडल तबिको आहे उन सेक्टर जो जेको नौजवान आहे ही गोज़ विद द फ्लो मक़सदु जहिड़े क़िस्म जी लहर अचे थी उन में पाण अॻिते वधी वेंदो आहे ऐं शुरू खां वठी इन शइ जो कयल हुयुमि त मां सीएसीएस इस्पाइरेंट रहियुमि ऐं कुझु अटैम्प कया बि सही किन वजूह जे करे कुझु न पोइ मूं इहो सोचियो त उन खां पोइ जेकॾहिं मां सी एस नथो करे सघां मुंहिंजो पास्ट जेको आहे उहो पंहिंजो ऐं गोठाणो ॿारु आहियां हिकिड़ो ऐं उनखां अलावा पढ़ाईंदो रहियो आहियां टीचर रहियो आहियां हिन वक़्तु बि मां पढ़ायां पियो आइकन लॉ अकेडमी ते लॉ जा सब्जेक्ट्स पढ़ायां थो पियो ऐं उनसां गॾोगॾु मुंहिंजी जेको प्रैक्टिकल लाइफ आहे उहो सोशल एक्टिविज़म ऐं तंहिंखा बाद में वकालत ते तमामु स्ट्रॉंगली बेस थी करे पोइ मूं नेक्स्ट ऑप्शन सोचियो त कहिड़ो प्रोफेशन हुजणु घुरिजे शयूं काफ़ी ॾिठियूं

ईअं ई कंहिं दोस्त मूंखे चयो त वकालत मां कराची में कयां पियो त कि ॿ हज़ार सोरहं खां वठी ऐं ला बि शिमला कॉलेज खां कयो ऐं ज्यूरिंग माए एकेडमिक सेशन ऐं सुठा नंबर सिक्योर कया फस्ट पोज़ीशन या जीअं हमेशह ऐं अॻिते अॻिते रहियो आहियां कोशिशि कई आहे त अॻिते अॻिते रहां त इहे शयूं हलंदड़ियूं कंहिं दोस्त चयो तव्हां अचो प्रोग्राम में ऐं उनजी सां प्रोग्राम ते ते اتنے او میڈم سوں تمام سٹھی ہوسٹ آسان کاٹرویو دوران کافی گال بولیں تھیں تو اتنے کئی دوست پرفارمینس لگی انہوں کے آفر تھا کریں پروگرام بھلی کار میں تاکہ پارٹیسپیٹ کر ہوسٹ تھو بسمل نیکی اور پوچھ پوچھ کے تو کم کمق شوق یہ ہو ٹا ہے نا ملٹ کے دے تھی त उनमें इहो आहे त माण्हू सुठो परफॉर्म करे थो सुठो ॻाल्हाए थो ऐं वरी वकालत जेका आहे उहा बि प्रेज़ेंटेशन सां हीअ जेको एक्चुली असां होस्टिंग आहे इट्स अ रिप्रेसेंटेशन त असां चैनल खे कीअं था रिप्रेसेंट के स्क्रीन खे कीअं रिप्रेज़ेंट कयूं मौजूदा माहौल ते असांजी नज़र कीअं आहे उन्हनि स्मूथली सुठनि तरीक़नि सां कीअं बहितर खां बहितर रिप्रेज़ेंट कयूं था इहो हिकिड़ो वकालत सेखारे थी टीचिंग सेखारे थी ऐं इहे ॿई शयूं अलाह जो मूं वटि एक्सपीरियंस रहिया आहिनि पोइ उन तसलसुल सां इहो उन्हनि दोस्तनि मूं रखी तकरीबन साल

असां उनजी सुठी शइ जेका आहे माना बहादुर आहे यार सुठो आहे केॾो मोर वांगुरु आहे ठीकु आहे न मक़सदु इहे शयूं जेके असां जानवरनि मां बि सिखंदा आहियूं त पोइ ईअं ई जेके एडवांस नेशन्स आहिनि जेके एडवांस क़ौमूं आहिनि जेके असांखां ॿ ॿ हज़ार चारि चारि हज़ार साल अॻिते जी ज़िंदगी गुज़ारिनि था उन्हनि खां जेकॾहिं असां लेसन्स वठंदासीं उन्हनि जो पहिरियों पहिरियों जेका जेका ॻाल्हि आहे उहा आहे ईमानदारी

وڈ وڈیوں شخصیتوں سے ملیا ہوں دا یا انٹا ہوں دا. ما ارلی ایج میں اجایاں تو ننڈو ہی ہوس تو لائف میں پہاڑیاں سیاسی جھنڈو پانے گھر وہ عوامی لیگ جو

जीअं मूं सवेल अर्ज़ु पे कयो त मूं पहिरियों पहिरियों जेको सियासी झंडो हुयो उहो आयो आवामी लीग जो ऐं आऊं चढ़ी मथे पंहिंजे कोठे ते छित ते उहो झंडो हणी जंहिं महिल लहां पियो मां किरी बि पियोसि मूंखे धक बि ॾाढो <laughs> लॻो ऐं उन ते मुंहिंजी मुंहिंजो क्लास बि वरितो वियो त अलहमिला मां नंढी उमिरि में मूंखे सोबत हासिलु थी उन वक़्त जेका क़यादत हुई पाकिस्तान जी असांजे सिंध जी उहे उन्हनि माण्हुनि सां मुंहिंजो तहलको जेके सपोर्ट कनि पिया उनखे त उनमें कहिड़ियूं शख़्सियतूं हुयूं हालांके असांजे सिंध जी तारीख़ में न हुँ. पाकिस्तान जी तारीख़ में न बल्कि एशिया जी तारीख़ में तमामु वॾी शख़्सियत हुई जेका अॼु जे नौजवान खे यादि बि कान हूंदी उहा ॾाढी कंट्रावर्शल ऐं तकरारी शख़्सियत हुई पीर अली महमद शाह रशदी मूंखे उनजी बि वेझड़ाई नसीब थी साईं जी एम से जी बि वेझड़ाई नसीबु थी मीर गोसबा ख़ान बिज़न जे साम्हूं कमु करण जो मूंखे मौक़ो मिलियो ख़ान अब्दुल हमीद ख़ान जेतोई साहिबु मूंखे कमु करण मौको मिलियो हाणे हिते आउं मेट्रिक करे वियो हुउसि ठीकु ज़मानो हूंदो हुओ त एग्रीकल्चर कॉलेज हूंदो सिंध एग्रीकल्चर कॉलेज टंडो जाम उहो वरी थियो सिंध एग्रीकल्चर यूनिवर्सिटी टंडोजाम त उते एडमिशन्स यूनिवर्सिटीज़ में त इंटर एडमिशन पर میٹرک کا ایڈمشن سی میٹرک کا ویاسے ایگریکلچر میں ابھی داخلہ تھی میں گرجویشن زراعت میں کیوں کہ سیاسی جماعت سے رہس ایكٹوسٹ ہوس زری یونیورسٹی میں حال آر پبلکیشن جو, جو, جو پرچا كڈ جنوب آؤں ایڈیٹر ہوس چو تو مجھے تعلیم كا جی ہوئی وہ زراعت جی گوٹانا مانوی گزر سفر زراعت سے ہو अॿनि ॾाॾनि खे असां ॾिठो पियो ज़रात पेशो पोइ ज़र ई तरक़ियाती बैंक में ऐं मुलाज़िम थी आयुसि पोइ इदारनि जे अंदरि काफ़ी कमियूं कोताहियूं इहे उहो थींदियूं रहंदियूं आहिनि त उते काफ़ी शयूं मूंखे ॾिसण में आहियूं जेके असां वॾी उते कम बि कयो ख़िदमत कई माण्हुनि खे अवेअरनेस ॾिनी पर रिटायरमेंट खां पोइ मूं सम्झो त हाणे आउं आज़ादु आहियां हाणे उहो कुझु आऊं कयां जेको कुझु इदारा बि नथा करे सघनि पोइ मूं ज़रात ते फोकस कयो पहिरें सां लास्ट ईयर मूंखे इहा हिकिड़ी कामयाबी हासिलु थी त सिंध जे अंदरि ॿ नवां ॿिज खणी आयुसि जेके पंजाब में अॻु में आयल हुआ उहे आम खणी ब्लैक राइस ऐं रेड राइस ब्लैक राइस ऐं रेड राइस जो जेको हुन जी जेका अहमियत आहे उन में इहो जेके जेके आम राइस आहिनि त उहे وارو مریض نہ تھو کائی سکے یا اج کل وڑو کریزات سماٹو جا پیٹ وڈو ویڈ جو موٹو بھا ہوجا شوگر جو پیشنٹ چاور ان منع کری جو شروع انسر بدائے تو وہ آئے گلوٹن جو کو مادو جو کو گلوٹن ہوں رائس کے اندر وہ بلیک میں ریڈ رائس میں جو مقدار تمام گھٹ ہے پر مقدار تمام گھٹ ہے ऐं उन सां गॾोगॾु उनजो सभु सेक्टर जेको हुओ लाइव स्टॉक लाइव स्टॉक जे अंदरि फिशरीज़ बि अचे थी पोल्ट्री बि अचे थी त पोइ वरी मूं फोकस कयो मूं दुंबियूं रखियूं उन्हनि जी तमामु घणी सुठी मूं वटि रिज़ल्ट आई ऐं कुझु काओज़ मूं फिश फार्मिंग उहा स्टार्ट कई अलहमला ऐं ज़िक्र बोड जो बि ज़िक्र थियो ॿ हज़ार ॾह जी ॿोर्डि जो बि थियो ॿ हज़ार ॿावीह जो ऐं डायरेक्ट ॿ हज़ार ॾह जी ॿोर्ड ॿ हज़ार ॿावीह जी बोर्ड जो मां मुतासिर आहियां उन ई इलाइक़े सां मुंहिंजो तालका जेको बार बार बुडो आहे उहो मुंहिंजो इलाइक़ो ख़ैरपुर नाथन शाह ख़ैरपुर नाथन शाह अंदर تو وہ ادارہ جی ہیں ویات وریق ہیں ڈٹھا ہی کون سائیں جی ہیں تو ہے امانداری جو فیکٹر جو کو آئے تو وہ بنا کونے کو وہ اس کو مو وہ پراجیکٹ وہ شہیوں وہ بند انیاتا ہیں ٹوٹرا پیان جنجل ہے فنڈنگ تین ہوئی وہ اتے جو اتے چیپٹر جڑوں کے کہ لو پر مانن کے انہیں آسر ہوا تھا کدے نہیں کدے ہی پر واحد زراعت جو شبو ہو جو کو گریب گربو پہنچے پیرن تے بھی ہو صحیح یہ زراعت ہوئی जन माण्हुनि खे अनाज मुहैया कयो कणिक मुहैया कई साड़ियूं मुहैया कयूं ढगो जानवर खीरु अंडो बेदो कुकिड़ पाले करे माण्हुनि गुज़ारो कयो सरकारी इदारनि या कंहिं ॿियनि इदारनि जेके एन जी ओज़ आहे जेके फ़ंड्स अचनि पिया उहो उन्हनि जी का अहमियत उते न रही तंहिंजे करे मूं चयो त जेको आऊं अॻु में नौकिरीअ में टाइम लाइ सुठो गुज़रियो त हाणे उन में कयूं असां वटि जेके इंडिजीनियस सीड आहिनि बिल्कुलु ख़तम थी विया आहिनि हाइब्रेड सीड ॿाहिरि बि अचनि था पंहिंजे मुल्क जी पंहिंजी कोशिश था कयूं त असां पंहिंजा बिज ठाहियूं पंहिंजनि माण्हुनि खे पाकिस्तान जी सॼी जेका ज़रात आहे उहा दाव ते लॻियल आहे छो त असां वटि पंहिंजा सीड कोन्हनि खे इंडिजीनियस त कोन्हनि पर हू नॉर्मल कोन्हनि खे जो हिकु साल खां पोइ वरी उहो ॿियो माण्हू असी मुहताज आहिनि ॿियनि मुल्कनि जा ॿियनि कंपनियुनि जा उतां जॾहिं अचनि था त असीं उहो बिज लॻायूं था मुंहिंजी कोशिश आहे हर हंधि आउं वेंदो आहियां उते इहो चवंदो आहियां त हिकिड़ो त पेस्टिसाइड ज़री दवाउनि खां अवॉइड कयो ॿियो पंहिंजा ॿिज संभालियो लिकायो जेके

होॾां असां साड़ियूं खपायूं सर माज़रताईप कयो कंटिन्यू कंदो हलंदुमि त वियासो जेको ॻोठ सां बिलॉन्ग था कयूं त असां वटि जेको हू बि एग्रीकल्चर कंट्री आहे हिते जेको मेन फोकस आहे एग्रीकल्चर ॾेई हुजणु घुरिजे असां वटि थिए ईंदो मखसूस जेके आहिनि इदारा उहे मखसूस तरफ़ ॾे हलंदा पर जेको मेन सोर्स ऑफ इनकम आहे प्रोडक्शन आहे उन तरफ़ उन जी तरक़ी तरफ़ असांजा इदारा कम ई कोन त हिन वक़्तु ग़रीब जेको माण्हू आहे न वॾो उन गुरबत वारे चकी में पीसिजे पियो हाइब्रिड सीड्स असां मजबूरी सां अॻिमें अहिड़ी छह हूंदा ॾेणो बिज थींदो या ॿिया बिज थींदा उहो इहो हूंदो त माण्हू पाण कंदो हो सालगसु वरी हुनखे माना ॿी कंहिं जी ज़रूरत ई न पवंदी पाण खपायूं असां साड़ियुनि जो जेको मण आहे उहो ॿ हज़ार ऐं वरी उन्हनि खां हिकिड़े मण में तकरीबन चालीह किलो अचनि था ऐं हुननि खां हाइब्रिड सीड्स जो हिकिड़ो किलो असां वठूं पंजनि हज़ारनि में

ऐं माण्हू माना पिटियूं पे दुआ पे घुरींदा असीं को मौजू आण त किथे उहा बरसाति जेका आहे रहमत थी करे बरसी किथे अला रहम करे उन ज़हमत थी करे बरसी हाइब्रेड सीड जा इहे मैडम नुक़सानात इहे आहिनि त सीड ज़मीन में जॾहिं असीं लॻायूं था त उहे पैदावार एतिरी नथा ॾियनि जेतिरी असांखे जेको

असांखे पाण कीअं इदारनि ताईं पहुचणु खपे पहिरीं ॻाल्हि इहा ऐं ॿियो त जेके इदारा असां वटि हाणे बचा आहिनि उन्हनि खे रोकणु कीअं खपे छा असीं ईमानदार आहियूं इन हवाले सां पंहिंजे इदारनि सां पंहिंजे माण्हुनि सां ॾिसो असांजे हथ में आहे छा पहिरियों सवालु त इहो इदारा हिक सरकारी इदारा आहिनि उहे पंहिंजी जाइ ते कमु कनि पिया जेको बि कमु कनि पिया दुनिया जे अॻियां आहे पर मूं जिन इदारनि जी ॻाल्हि कई हुई उहे डेवलपमेंट सेक्टर जा जेके प्राइवेट इदारा जिन अची हिकिड़े बैकवर्ड एरियाज़ में डिप्राइब्ड एरियाज़ में कमु कयो हुयो हुन उन्हनि उन्हनि एरियाज़ में कमु कयो हुयो जिते असांजा सरकारी इदारा कम कोन था कनि दे डोंट टच इट असांजा जेके सोशल इशूज़ आहिनि असांजा जेके जेंडर जा इशूज़ आहिनि असां वटि चाइल्ड चाइल्ड इशूज़ आहिनि असां वटि लीगल

کچھ نو ادارہ انتہے جنم کے فنڈنگ ملی ان کم کیا ان کے تیار کر کچھ سینئرس مہو جن جس کے تیار کیا جُنیئر رکھتے بدیا پروفیشنل تھیا سجی سوسائٹی کے اندر کہ اکڑی نئی فضا اچھی ہوئی ہلی ہی ڈپرائبڈ کمٹیز کمیونٹیز آیا جن کے فوکس تے کم کر سکے تو گھر میچت خبر پی ان کم کہب ہے अच्छा ठीकु आहे इन तरीक़े सां उहो कमु कबो आहे त माना इट वॉस अ गुड चेंज हिकु हिकु बहितर तब्दीली हुई असांजी सोसाइटी में समाज में हिकिड़ो जेको इग्नोर्ड डिप्राइव्ड आस्पेक्ट हुयो उनखे फोकस कयो एक्टिवली पोइ सभ खां जेका प्रॉब्लमेटिक जेका सिचुएशन थी या थी उन्हनि इदारनि खे गवर्नमेंट जे तरफ़ां कंहिं बि क़िस्म जी सपोर्ट कोन्ह मिली त हू इदारा फॉर एक्ज़ाम्पल हुननि खे ॿाहिरां फ़ंडिंग मिली त भई अवां ऑफ़िस ठाहियो अवां माण्हू रखो हुननि खे पघारूं ॾियो अवां पाण वटि असेट्स वठो अवां पाण गैजेट्स वठो तव्हां इहे प्रोग्राम वठो तव्हां ट्रेनिंग करायो इहे हर कम जे लाइ फंडिंग मथां मिली वई त भई जेकॾहिं हिकिड़ो इदारो टे साल हले थो पंज साल हले थो ॾह साल हले थो उन उन अर्से जे अंदरि भला उन फंडिंग मां ई तव्हां कुझु अहिड़ा रिसोर्सिस जोड़े वठो जंहिंमां तव्हांजो इदारो उहा फंडिंग हली वञण खां पोइ बि सस्टेन करे खणी उन पैमाने ते न करे नंढे पैमाने ते करे पर एटलीस्ट सस्टेन تو وہ نا, ا گھٹ پیمانے پہ ہلے پر نہ ہی ویری ان کے گورمنٹ کی طرفہ گورمنٹ آف پرووینشل گورمنٹ کی طرفا کون ملی مطلب اے ملکی گورمنٹ کی طرف ان کو طرف آن کے کا سپورٹ کریں تو وہ ادارہ ریٹین کن تو اندار جو رول ختم و ختم ہو غائب تھی سو اٹ واز اے بگ ڈیزاسٹر فار انپلائمنٹ اٹ واز ا بگ ڈیزاسٹر فار دی یوتھ इविन जेके माण्हू उन्हनि इदारनि में ॾह ॾह साल कमु करे विया उन्हनि इदारनि उन्हनि माण्हुनि जे लाइ अलॻि मसइला हुआ उनजो जेको जेको सैलरी जो जेको साइज़ हुयो उहो सैलरी जो साइज़ जेको उन फ्लड जे दौर में इन्हनि इदारनि वधाए छॾियो इंटरनेशनल फंडिंग में अची करे वरी उहो सफ़ाई श्रिंक थी वियो हलियो नंढो थी वियो हलियो त वरी उहो उहो अलॻि हिकिड़ो डिज़ास्टर हुयो सो so, इन्हनि शयुनि खे सस्टेन करे सघिजे पियो कुझु ट्रेनिंग ऑर्गनाइज़ेशन अचनि कुझु इदारनि जे अंदरि जा जेके वोकेशनल ट्रेनिंग सेंटर ठाहिया वञनि कुझु सस्ता स्कूल ठाहिया वञनि बैकवर्ड एरियाज़ जे अंदरु बिल्कुलु घटि फीस ते जेके उहे रिटर्न कनि उहो त कुझु इदारे खे स्कूल पोइ खणी हलंदो उहो जेको ट्रेनिंग सेंटर आहे उहो वो जेको वोकेशनल ट्रेनिंग जेके घर जी ज़ाइफ़ाउनि खे सुठियूं हिकिड़ियूं ट्रेनिंग्स ॾींदियूं उहे वरी पोइ पंहिंजनि पेरनि ते बीहण जे लाइ कमु कंदियूं पोइ वरी जॾहिं इदारा इन्हनि क़िस्म जे सेंटर्स खे ठाहींदा

त पोइ अल्टीमेट उनजो इहो रिज़ल्ट ईंदो त इदारा वापसी थींदा ऐं उहो कमु जंहिंजे लाइ मक़सदु लाइ माण्हू को आयो आहे प्रोजेक्ट आयो आहे त पोइ न थींदो असां वटि थियो ई आहे त जेको वॾो अलमियो आहे सिंधी कौम सां डॉक्यूमेंटेशन में सभु कमु थींदा आहिनि रिएलिटी ग्राउंड्स रिएलिटी ते वेंदो त का शइ उते हूंदी कान्हे का जेको हिकिड़ो वॾो माना सिंध सां विधन आहे असां वटि जेके बि इदारा थियनि था प्राइवेट हुजनि या गवर्मेंटल بانو کیا ان میں انکلڈ مہینہ رسپونسبلٹی دنی تھی وجے تھی وی جہاز اڈا ارے بھائی جہاز ان کے گڑا گاڑو بھی سو کون ہلائیں چکھوں بند کر جہاز کندو جہاز تا ان قسم جی جی مل ایکٹی پریکٹیکلی ڈسٹری دی, دی ونجے دا اچھا بو ایک شا منٹ ٹیسٹ پیس تے بھی کم کرکہ جی آر ناٹ اسکلڈ ان کی ٹریننگ آف تو ہوں पर उहे ईमानदार हूंदा आहिनि उहे मैदान में वेंदा आहिनि माण्हू खां पुछंदा आहिनि ऐं उहो जेको उनखे टास्क मिलंदो आहे कमु कंदा आहिनि हंड्रेड पर्सेंट मां जेकॾहिं असां हिसाब किताब लॻायूं थोरो को मिकदार में अंदाज़ में कमु थिए थो बाक़ी कमु जेको हूंदो आहे असां वटि डॉक्यूमेंटेशन में हूंदो आहे कागज़ी तौर ते आलिशान कमु हूंदो आहे रिएलिटी बेस में काश न हूंदी आहे त इहो असांजी क़ौम जो मां छो थो इन शइ खे टारगेट कयां जो असां जॾहिं हिकु सुठे समाज सां रखूं था त उहा शइ अचणु घुरिजे उहा सभिनी जी असांजी ज़िंदगीअ मां रिफ्लेक्ट थियणु घुरिजे त उनजे करे जेके असांजा मसलनि फ़ंड मथां डिज़ाइन थिया को हिकिड़ो फ़ंड डिज़ाइन थियो पंज लख ॾह लख या पंजाह या करोड़ जेको बि फाइव मिलियन जेको बि थियो प्रेक्टीकली बेसि जेॾीमहिल जे उतां शुरू थियो मथां खां थी कटौती थी थींदी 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 हेठि ताईं पहुचंदो त वञी करे पंजाह हज़ार ते पहुचंदो हाणे पंजाह हज़ार मां उहो बि डायरेक्ट जेको असांजो अफेक्टी आहे विक्टम माण्हू आहे जेको मुतासिर उहो उनखे न मिलंदो उहो उन जे माइट खे मिलंदो ठीकु त इन इदारे खे जेको मथां काठी थियो हेठि ते पहुचण में हिकिड़ो जेको मक़सदु हुयो उहो त सर्व न थियो जंहिंजे लाइ ठाहियो वियो हुयो इहे मेन रीज़न्स आहिनि जेका शइ जंहिं मक़सद लाइ ठहे थी उन शइ मां उहो जेॾीमहिल इस्तेमालु न वरितो वेंदो त अल्टीमेटली कुदरत जो कानून आहे उहा शइ पोइ हली वेंदी थ्रोबेक थी वेंदी ॿियो अॼु जो जेको ॾींहुं आहे अॼु अठ ॿ हज़ार सोरहं ते ऐं वुकला सां तालुक रखां थो कोइट्रा में हिकु वॾो मासाकेयर थियो पहिरियां त कंहिं हिकिड़े वकील खे सुइसाइड तौर ते बम्बलास्ट कयो वरी ॿीहर वॾो जेॾीमहिल वकील कठे थिया सरकारी अस्पताल में तकरीबन माण्हू वकील मुआ हुआ ऐं अॼु जे ॾींहं ते वाके खे कंडेम थो कयां अहिड़े क़िस्म जा वाकिया असांजी स्टेट जी जेके स्टेबिलिटी आहिनि उनखे कोश्चन कनि था त अहिड़े क़िस्म जा वाकिया न थियणु घुरजनि ऐं जेके विया आहिनि असांजा दोस्त शहीद थी विया उन्हनि जे लाइ दुआगु आहियूं असां त उन्हनि खे अला साईं मफ़रत कंदो ऐं जनत नसीब कंदो उन में इहो जेका फंडिंग थिए थी उहा तकरीबन जेके बि डेवलपमेंट सेक्टर्स आहिनि या जेके डेवलपमेंट जा इदारा आहिनि जेके एन जी ओस जंहिंखे चइजे उन्हनि वटि बि जेका फंडिंग अचे जे थी हिकिड़ी डाइरेक्ट बि इनडाइरेक्ट या मोस्टली जेका अचे जे थी उहा सरकारी सतह ते थी अचे सिंधीअ में असां जेको चवंदा आहियूं जेको साईं चयोसि जे जे सवेल तव्हां सवात जो बि ज़िकर कयो असां वटि ख़ुदा न ख़ासि असां वटि ॿोड़ जो भाई बिलो आहे त उहा जेका असां वटि जंहिंजे हथ में जंहिंजी निगरानी आहे जंहिं वटि पेसा आहिनि जंहिं वटि बजट आहे उहा सही नमूने साईं हेठि कान थी अचे जेका हेठि अचे थी

डी आहे कोटेड आहे पेस्टीसाइड लॻियल आहे ॿिज ई जेको आहे उहो ज़हरीलो आहे उहो ज़मीन जे अंदरि थो वञे त पोइ उन ते वरी इस्तेमालु वरी ज़हर कजे त उनजी जर्मिनेशन थिए त फोटड़ो सुठो करे ऐं सुठो ॿिज फिटे जॾहिं ॿिज उहो फुटे थो त पोइ उन खे बीमारी खे बचाइण जे लाइ बि वरी को ॿियो हुन खे स्प्रे करणो आहे त इंसेक्ट पेस्ट ऐं ॿी का डिज़ीज़ अहिड़े क़िस्म जी बीमारी न लॻे उहो ॿिज तयारु थिए

त पोइ उते जेको जीत जणियो आहे जीत सभ बि नुक़सानकार न हूंदा आहिनि ज़मीन जे अंदरि अहिड़ा बि हिकिड़ा जीत हूंदा आहिनि जेके चवंदा फसुल दोस्त आहिनि माहौल दोस्त आहिनि उहे मुहिया कंदा आहिनि सुठी सिहत ॿाहिरियों जेको हमलावर को जीत ईंदो आहे जणियो हूंदो आहे उनखे बि खाईंदा आहिनि हाणे फर्ज़ु कयो असां वटि तव्हां लफ़्ज़ ॿुधो आहे उहो हिकिड़ो पोपट ऐं ॿी भिंबूरी ॿई अणल थी वियूं उहो छाजे करे इन दवाउनि इन स्प्रे खे भुंभूरी मच्छर ऐं अहिड़े क़िस्म जा जीत खाई खाईंदी आहे जेके हमिलो कंदा आहिनि फसुलनि ते भुंभुरी फसुल दोस्त आहे त पोइ उनजे करे हर शइ मां ज़ाइको बिल्कुलु ख़तम थी वियो आहे इन जे करे जो दवाउनि जो इस्तेमालु घणो आहे ऐं साॻियो ॿी ॾियनि जी जेका सीड जी रिपीटेशन आ, थी थिए ज़मीन जी ज़रेज़ी तॾहिं था मेंटेन असां कयूं जॾहिं उनखे फर्टिलाइज़र ॿिया नकुली बाण ऐं hmm. केमिकल इस्तेमालु करे ज़मीन खां धरतीअ खां ज़ोरी ज़बरदस्ती असीं वठूं था हालांकि असां वटि तमामु इन ज़हरनि खां पाक ज़रिया वसीला मेथड्स अहिड़ा आहिनि जो असीं इन ज़हर खां पाक ऐं सुठी क़िस्म जी पैदावार हासिलु करे रिवायती तरीक़ा ग्रीन मेन्यूअरिंग चवंदा आहिनि ऐं हींअर बि सलाहु ॾींदुसि माण्हू हींअर बि ॾिसो कणिक जा स्कैंडल थिया सरकारी सतह ते अरबा रुपिया जा थिया माण्हुनि खे रेट कोन मिलिया बारदाना कोन मिलिया फूड डिपार्टमेंट जेको रोल न रहियो उन्हनि का बि कुझु बि न कयो त उहे एतिरी कणिक हिन साल उप उपाइनि लॻा जो हू पंहिंजो पेट गुज़र कनि ऐं हिकिड़ो वारो ॾियनि फाडर क्राप गाहु वारा जेके आहिनि कणिक जी जाइ ते गाह वारा फ़सुल लॻाइनि या दाल वारा फ़सुल या आयलसीड तेल वारा फ़सुलु इहे बिल्कुलु ज़मीन जा ज़मीन जी ज़रेज़ी ताक़त वधाईंदा आहिनि पल्स क्रॉप पल्स क्रॉप्स जेके आहिनि जेके दालियुनि वारा फ़सुलु आहिनि उन्हनि उन। उन। उन जे पाड़नि में नंढिड़ा नंढिड़ा गुदूद थींदा आहिनि जेके ज़मीन जे अंदरि नाइट्रोजन मुहैया कंदा आहिनि ऐं ख़ासि तौर ते इन में वरी जेको सोयाबीन आहे जेको असांजो ऑइल इस्तेमालु कंदा उन जी कास्त सॼी दुनिया जे अंदरि थिए थी पर असां वटि पाकिस्तान उनमें बि जेको फेट आहे न उहो उनजो परसेंटेज तमामु घटि आहे उहो बेकरी में ऐं ॿियनि इस्तेमालनि में थिए थो माण्हू खाए करे थो उहो क्राप लॻाइण सां उनजी असांखे तमामु घणी पैसा बि मिलनि था ऐं इन जे पाड़नि मां ज़मीन जे अंदरु ज़रख़ैज़ी पैदा थी थिए इहो असां तजुर्बो कयो ऐं सोयाबीन अहिड़ो फ़सुलु आहे सरिहं अहिड़ो फ़सुलु आहे दालियुनि वारा ॿिया जेके फ़सुलु आहिनि महिरी दाल आहे चणा आहिनि मटर आहिनि इहे असां वटि आम जाम थियनि था हिकिड़ो वारो उनखे ॾियनि उन साल तव्हां उन ज़मीन में को बि फर्टिलाइज़र न विझो तव्हांजी ज़मीन तमामु बहितरीनु थी वेंदी ऐं उन सां गॾोगॾु हर आबादगार वटि पंहिंजा घरेलू जानवर आहिनि सही उहो बि पंहिंजो उन घरेलू जानवर मां जेको असांखे حاصل थिए थो न उनजो गोबर वग़ैरह उहो असां पंहिंजे ज़मीनुनि में इस्तेमालु استعمال ऐं तमामु जजे अंदाज़ में जॾहिं गाह वारा फ़सुलु थी था न उन मां असां साओ भाण ठाहे सघूं था त मुंहिंजी इहा गुज़ारिश आहे त इहो इस्तेमालु कनि तजुर्बो अॼु जो न आहे जो न आहे सदियूं इहो आयो کو زمانو کو زمانوں کو اڑو زمانوں ہوتا ہی یوریا ڈی اے پی ان قسم جا جی کھاد بھان چون مفت میں اچے ڈا مہربانی کرے استعمال کے فائدہ زمینوں کھری کڑی وی خراب تھی ویئن چج اڑا زمینوں تھک جی پی زمین جی زرخیزی بھی بدی دی زمین میں جو اناج بھاجی سبزی سی وہ بہترین ذائقے والی

पैदा कयो वञे थो ठाहियो वञे थो या असां अगरि का बुराई ॾिसूं था त उनखे रोके सघूं था असां में एतिरी सघा आहे असां कानून खे ॼाणूं था छो न पिया कयूं असल में सबबु इएं आहे त हिकु शख़्स जेको वकील आहे उहो हिकु जेको सुठो वकील आहे उहो हिकु आम माण्हूअ खां टेन टाइम्स वधीक आहे सही इनकेस हू जेको बि रोल प्ले कंदो इट वुड डेफिनेटली बी स्ट्रॉन्ग وہ ایک قانون کی جی بنیاد تی ایتری اسٹرانگ دلیل رکھ ایو اسٹرانگ بنیاد وجن کم جو جن کے لوڈ آسان کون ہوں وہ الہی سارا اسپیکٹ دیا میں رکھ جدہ بھی کٹپ کو قدم اگتے بدی وہ بہتری ہوج وہ ڈیولپمنٹ ڈاں ہوج کہ جی حق کے خلاف ہوج یا کن جی حق کے لائے ہوج وہ جو جی قدم کھرو سٹرانگ کھانا ڈسو نا ماضی گواہ दुनिया आयूं आयूं। मुल्क थे जे अंदरु जेके बि वॾियूं वॾियूं रिवोल्यूशन आयूं आहिनि तब्दीलियूं आयूं आहिनि जेके मुल्क़ आज़ादु थिया आहिनि जेके जदोजहद हलियूं आहिनि उन्हनि जे पोयां किथे न किथे वकीलनि जो रोल तमामु वॾो हाइलाइट आहे तव्हां असांजो मोहम्मद अली जिन्हा ॾिसो तव्हां गांधी ॾिसो तव्हां <pocket> <laughs> नैल्सन मंडेला ॾिसो अहिड़ा ॿिया बि कई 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 एग्ज़ैम्पल आहिनि जिन खे माना अॼु बि दुनिया एप्रिशिएट करे थी ऐं उनजी जेका लीडरशिप हूंदी आहे उन जे अंदरु हिकु वॾी क्वालिटी हूंदी आहे हिकु स्टेबिलिटी हूंदी आहे हिकु हिकु पावर हूंदो आहे सोसाइटी जे लाइ जेको रोल हिकु सुठो वकील प्ले करे सघे थो उहो मुंहिंजो ख़्यालु आहे उन में क्वालिटी बि हूंदी उनमें क्वांटिटी बि हूंदी उनमें सस्टेनेबिलिटी हूंदी जेकॾहिं सही तरीक़े सां उनखे सपोर्ट बि थिए ऐं उनजे आइडेंटिफिकेशन

जेंडर स्टडीज़ ऐं जेंडर स्टडीज़ बि तॾहिं थियूं जंहिं महिल प्रॅक्टिकली का शइ हूंदी न दुनिया में त इहा हिकिड़ी ग़लति सिफ़त आहे पोइ मर्द या कंहिं बि तबिके जी जो कंहिं जानदारु औरत इंसानु अशरफ अल मख़लूकात आहे इनल इंसान फी असनल तकवीम त उनजे मथां को ज़ुल्म पोइ उहा धीअ आहे भेण आहे या ज़ाल आहे लिण या, या पंहिंजे ऑफ़िस में का कलीग आहे त इन क़िस्म जो जेको रवैयो आहे इहो ग़ैर मुहज़िब समाज हिकिड़ो ज़ाहिर करे पियो त इहा शइ न हुजणु घुरिजे पोइ इन ई शइ खे नज़र में रखंदे केतिरा ई न्यूमरस असां वटि लॉस आहिनि जेके जेंडर इक्वलिटी जेंडर बेस एंड पंहिंजो जेंडर वायलेशन खे कंडेम कनि था ऐं उन ते तमामु गहिरो असरु छॾीनि था पाकिस्तान पैनल कोड अरिड़हं सौ सठि अॼु ॿ हज़ार चोवीह अरिड़हं सौ सठि में पंज सौ यारहं सेक्शन आहे जेको जेंडर बेस ते आहे त नो वन विल एनी woman. केर बि कंहिंजो बि अहिड़ो अमल जेको आहे हू जेकॾहिं कंदो त unke हैरासमेंट चइबो जेके ज़ाहिरी तौर ते अमल मक़सदु कंहिंखे डिस्टब करे to, ke औरत ke चिताए ॾिसे to, या unke वञी kare, पंहिंजो uh, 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 jo maran इरादे सां या ya कंहिं इरादे सां नेगेटिविटी खे जेको उनजो एक्शन प्रमोट करे त अहिड़े एक्शन खे पंज सौ यारहं सेक्शन में हालांकि सज़ा थींदी इहो अॼु जो कानून न आहे इहो क़ानून اصان سور ار سو سٹ جو پاکستان پینل کوڈ انقت تو انےک لاز جینڈر بیسڈ اکیولٹی اچھی گال یہ عورت جو ان شے جو ہمیشہ ٹارگیٹ تھے وقت پاکستانی جکا میجارٹی پاپولیشن ہے जेके तमामु हिकिड़े वॾे मक़दार में हिकिड़ो टोल आहे उहो असांजे औरतुनि जो आहे जेका माउ जे सूरत में बि आहे भेण जी सूरत में बि आहे ऐं सिंधी समाज में हिकु जेको माउ जो भेण जो ज़ाल जो या वेंदा आहियूं असां पाड़े मां किथां गुज़रंदा आहियूं त उते जेकॾहिं खां औरत साम्हूं ईंदी त मुंहुं हेठि करे वेंदी ऐं मर्द जेको हूंदो परते मुंहुं करे बीह रहंदो जेसिताईं औरत गुज़री नथी वञे असां वटि इहे सिंधी समाज जूं इहे शयूं आहिनि ऐं जेके तमामु ख़ूबसूरत ऐं जीअं तव्हां जीअं साईं पहिरियां ॻाल्हि कई त ज़मीन जी जेके ख़ुशबू में ख़ुशबू ईंदी आहे उन्हनि वैरायटीज़ ॿिजनि में छो न आहे छो न आहे रही इहे हिन धरती जो असांजी सिंध धरती जूं मेन इहे रीतू रस्मूं री आहिनि री। हिन समाज में हिन धरती ते हमेशह औरत खे माना तमामु वॾो दर्जो मिलियो आहे पोइ उन हिकिड़ो ॿ शयूं हूंदियूं आहिनि हिकिड़ी त यूनिफॉर्मल शइ हूंदी आहे जेका सभिनी खे कवर कंदी आहे यूनिवर्सल चइजे या हिकिड़ो मसलनि त हंड्रेड पर्सेन्ट मां हंड्रेड पर्सेंट माण्हू ग़लति न हूंदा आहिनि हंड्रेड पर्सेन्ट मां टू परसेंट या वन पर्सेंट या फाइव पर्सेंट हिकिड़ो जेको तब तबिको हूंदो आहे उहो अहिड़नि नैगेटिव शयुनि में इंवॉल्व हूंदो आहे पाटिसिपेट कंदो आहे जेके शयुनि जो हिकिड़ो विक्टमाइज़्ड या हिकिड़ो पंहिंजो ज़ुल्म जो, जो निशानो

त उनजो दिलि बि इलाही वॾो आहे जो वॾे खां वॾो बर्दाश्त बि आहे उन वटि ऐं वॾे खां वॾो पंहिंजो हिकिड़ी ऑब्ज़रवेंस बि आहे उन वटि त इहो इनजे करे आउं चवां पियो त असांजो सिंधी समाज जेको आहे उनमें बि औरत खे तरजीह आहे इस्लामी समाज में बि औरत खे तरजीह आहे ऐं हिते माशा असां इस्लामिक स्टेट आहियूं त उहा ई शइ जेका आहे उनखे भई जेका असांजे अखियुनि में हिकिड़ो सिलसिलो आहे या लेडीस फस्ट जेको सिलसिलो आहे त इहो असां वटि ई आहे दुनिया में जेका ॿाहिरीं जेका असांजी औरत आहे बनस्पति पाकिस्तान जे मुक़ाबले में यूरोप वारी औरत वा, खे खणंदासीं उहा वॾी ॾुखीअ ज़िंदगी गुज़ारे थी ऐं हिते जी औरत जेका आहे जेको असांजी भेण जो, जो स्टेटस वठे थी माउ जो स्टेटस वठे थी ज़ाल जो स्टेटस वठे थी इहो वॾो हिकिड़ो प्यारो तालुक़ु आहे ऐं एडवांस कंट्रीज़ में इहे शयूं न आहिनि हुते त बसि इहो पार्ट टाइम आहे या जेको थियो

उहे एक्टिविज़म तरफ़ अचनि ऐं अॼुकल्ह कमु आसान थी वियो आहे पाकिस्तान में इहा एडवांस थिए थी पई उहा कहिड़ी शइ आहे असां घरां बि कमु करे वेही करे, करे सघूं वर्चुअल वर्क्स च था वर्चुअल वर्क हिन वक़्तु दुनिया में टॉप ट्रैंड ते वञे थो माण्हू हिते वेठो आहे उहो बिज़निस करे थो वेठो अमेरिका में हिते वेठो आहे छाकाणि जो इन शइ जो असां सोसाइटी में सेशन्स कराया वञनि असां वटि हमेशह सेशन थींदा में ابا بابا بخ کی ختم کریں بخائے ہے تو بسکٹ کئی وائجن یہ ان شی کے دنیا سا سے کنیکٹ کر دنیا جے چیلنجز سے پان کے گدائے ہلائنو میں کال مارکس لکھے تو हم. تا تاہاں کو بھی مو بدھنے تیار نہ ہوں جس تھی تا فائنینشلی ساؤنڈ نہ آؤ جس تھی امیر نہ آؤ ٹھیک ہے نا یہ پریکٹیکل بیسڈ ایگزامپل ہے پر نبی پاک صلی اللہ علیہ وسلم وٹو دنیا جا امیر ترین مانو كا ज़ाहिरी तौर ते माल उन वटि त उनखां वॾा त ॿिया जेके वक़्त जा हुकुमरान अमीर उहे अमीरो आहे पर उन पंहिंजी कचहरी ज़रिए उन पंहिंजे गुफ़्तगु ज़रिए जेका माण्हू फ़तेह कया उहे तमामु हिकिड़ो ज़िंदगी जे पोयनि ऐं आॾो वारे हिसनि में कोनि था मिलनि त ईअं मां चवां पियो त असां वटि जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा सेमिनार या पंहिंजो इंट्रोडक्ट्री या जेके असांजा एस्पाइरेशन वारा प्रोग्राम ॾिना वञनि त असां विचुअली बि कमाए सघूं था घरु वेठे कमाए सघूं था बर्थ अॻु में मुंहिंजी अमर असांजे घर जो सामान मुंहिंजे भेनरुनि जो सामान पंहिंजो पाण हथनि सां ठाहियो आहे ऐं जेके विहाणा थी विया टिक इहे टुक रिलीअ लाइ छा छा मां कंदी हुई ऐं आरी सां छा मूंखे त नाला बि नथा ॾियनि स्पेसिफिक नाला आहिनि त औरतुनि वटि असांजी सिंधी औरत वटि जेको हुनरु आहे न इहो दुनिया जे

ऐं वाह घणे किलो आहे पंजाहु रुपिया किलो आहे हितां सभिनी खां पंजाह ते किलो वठी करे हुननि खे चयमि ॿ रुपया वधीक ॿावंजाह रुपये किलो थो वठां ऐं इंटरनेशनल मार्केट में खणी वियो उहो साॻियो ई सोन उन खे सो में पियो फ़रोख करे त इन शइ खे असां थोरो न जेकॾहिं कमु कयूं त पंहिंजी प्रोडक्ट खे कीअं स्पेशलाइज़ कजे कंपनीस जेके बि आहिनि कार्पोरेट सेक्टर जो कमु इहो कनि आउटलेट्स लाइ लॻाया वेंदा आहिनि डिस्प्ले जे लाइ सही Uh, मां साईं जी ॻाल्हि खे थोरो वधाईंदे जेको साईं सिंधी समाज जी ॻाल्हि कई त औरत खे के केतिरी असां वटि अहमियत आहे शिकारपुर जो शहर उनजो ख़ूबसूरती हुसन ऐं उनखे साफ़ सुथरो शहर असांजे सिंध जो पेरस लिखियो उनजे पासे में गुज़रंदो सिंधवाई असांजूं अधड़ियूं भेनरूं अमड़ियूं उन टाइम में गर्मीअ जे सीज़न में मेट मथे में विझी सिंध वाह ते वञण हूंदियूं को मर्द उन पासे न वेंदो छो त एॾे नियाणियूं अहिड़े तरीक़े सां पाट जो शहरु हूंदो हो डीपले जो शहरु हूंदो या जिते जिते तलाउ होज़ हूंदा हुआ उते माण्हू वेंदा हुआ औरतूं वेंदियूं और हुयूं उन्हनि तहफ़ुज़ हूंदो इहे पढ़िया लिखिया शहरी बाबू उहे एतिरो ख़्यालु पिया पर साॻे वक़्तु केतिरा ई मशहूरु बस रेल खे फुरंदे

नियो मन लाहिनि परियां संदे पार ॾे जेकॾहिं हिन बेतनि खे तूं बेत थो सम्झी इहे बेत न आहिनि इहे आयतूं आहिनि इनखे समुझ त तोखे अलाए किथां खां किथे कि खणी वेंदो भिटाई सां लिखे थो तू सपड़ ऐं सेकड़ो तू ॾातार ऐं ॾोह तू पार सां लोह जे सनी तां सोन थियां सपड़ ख़ुदा खे चयो वेंदो आहे या मथीं कंहिं जॻह खे जेका वॾाई खे जेका वस सिफ़त में आणे तूं सपड़ ऐं सेकड़ो सेकड़ो चयो वेंदो आहे खे یا ان جو فالوور کے مثلا استاز ہیں اگر شاگردہ ہے جو ان کا فیضیاب تھے تو صحیح. یا ہکڑو تو نیندن ماں منگنا یہ حساب کتاب آئے تو سپڑ آؤں سیکڑو تو ڈاتار دھنی آؤں خدا ہیں آؤں آؤ دو آؤں گلیز آیاں دو گنہگار گار آیاں تو پارس پر جگہ تو موسا ملیں تو پارس آئیں تو پارس, آئی پارس آئی آؤں لو آؤں لو ہے وہاں گروہ کنوں آیا زنگ جی میں دو جلدی میں پارس تکنی زنگیں نکب ہوا تب پوئے ماں چھا تھی نوں اللہ ہمتے مہرمان تھی دو चङाई मूंदे महिरबानी थींदी सुठी मूंदे महिरबानी थी थींदी थी त पोइ आउं जे सञी तव्हां सोनो था जेकॾहिं मूंसां पंहिंजी कुदिरत मुंहिंजी पंहिंजे जेका मूंदे रहम करम जी नज़र करी त मां लोहे मां सोनो थी वेंदुमि त भिटाई साईं जेका गुनागुनियत आहे शहरनि में उहा इलाही डीप आहे उन ते गौर छाकाणि जो हीउ फ़क़ीरनि जो कलाम आहे फ़क़ीरनि जो कलाम जेको हूंदो आहे न उन में फलस फिलासॉफ़ी विज़डम जी जेका एडवांस मां एडवांस लेवल आहे उहा हूंदी आहे ईअं ई आहे त पंहिंजो माण्हू चवंदा आहिनि ही भिटाई साईं जा जेके शेर आहिनि हिन पॉइंट ते चवे थो को छोकिरी ॾे खणी वेंदो को हो ॾेखी वेंदो सिंधी अदब में जेके बि दुनियावी अदब आहिनि उन्हनि में इहो ॾिठो वेंदो आहे त जेॾीमहिल बि सुठो शेर या को बि शेर पढ़ियो वञे कंहिं बि माण्हू जे साम्हूं उनजी इहा ख़ूबी हूंदी आहे त हर दिलि चवंदी आहे त इहो मुंहिंजी दिलि जो आवाज़ु आहे पर भली ॻाल्हि इहा आहे त उन जंहिं आथर आहे जेको राइटर आहे जंहिं कंपोज़ जो शेअर कयां उन बि त पुछो

ऐं जा लॾो लोड ई पर घातू हुन जी सामूंड्री सिंधी घातू आहिनि कुन कला जी कोड कोड असां जेॾीमहिल जॉग्राफी जियोलॉजी पढ़ंदासीं त कोड मां जेको गॾिजी करे अरबे साल पुराणो जेको असांजो जबल ठहे थो उहो उनजे मथां जीअं काबिश गुज़रंदी न उनखे चीरियो फाड़ियो छॾे

کہیں جیسل میر تے دینا بیکا نیر بکار سائم صدائیں کریمت سندھ سکار دوست مٹھا دلدار عالم صبح آباد کریم بہترین ہانے عمران صاحب کے کچھ یاد اچھی بھی ہوں دو ہانے وہ بدھائیں مات شیر و شہری شیر و شہری ہے یاو تاہم بالکل سیریس تھی بھی آو بدھنے میں میں بدھنے میں مکہ تمام تمام گھڑوں موضوع ہندو ہے شیر و شہری مانا تاہاں جی اکڑی روح کے انہاں ودی کی میں مطے کھنی ہوئی ہے میں کوشک کونے کو हिकु तमामु सुठी शाइरी ख़ासि करे लतीफ़ा जो जेको आहे असांजो गहराई उहो ऐं ॿियूं ॿिया बि कई शाइरनि अलामा इक़बाल खे बि इविन मां त छा चइबो आहे

साईं जो चवणु आहे तॾे ॾिजे पर भिटाई साईं चए थो त मोहबत पाए मन में रंडा रोड़िया जन तन जो सराफिनो कटियो जन भिटाई साहिब चवनि था भिटाई साहिब चवनि था उहो ॾिसो न त चवंदा इश्क में मुहबत में केॾा माण्हू जेलेस बि थींदा आहिनि ई बि थींदो आहे पर भिटाई साहब वेनिती थो करे रब खे सुवाल थो करे ऐं चवे थो अलाह खर जीअ मंदी जनी जे मन में असांजे सॼणनि जूं उमेदूं पसंदि तंहिं पोइ मर सड़ी इन सूर में ए मुंहिंजा मालिक ए मुंहिंजा धणी ए मुंहिंजा पालणहार उहे जेके हासिद आहिनि जेके खर आहिनि बुग्स रखनि था उन्हनि खे जहिड़ो रख ज़िंदगी ॾिए हयाती दे, ॾिए सिहत ॾियनि तेसीं ताईं ख़ुशि हुजनि जो मूंखे ॾिसनि त मां पंहिंजे महबूब सां मिलियुसि इन दर्द में गरी पोइ भली भरी भली

اوائے ہے کوئستان کی جی. شروع تو تھے کچھ ٹھٹے جو حصہ hmm. ہاں جو موجود ہے جام ش کوئستان جی میں مکمل طور پہ تھانوں بولا خان تالک بھی تو وجے کچھ پاسوں کے سیون تالکے جو بھی ملے تو ریڈ ساؤ او ریڈ سی کاؤ ہے ابرانی جینو لوگو موہن جا کے دڑے پہ ڈھگے جوالر ہوتی ہے <laughs> سیگ بائے اچی بائے کلر اڑو یونیک کلر ہے دنیا دے جی اندر اڑے بھی جانور جو کونے کو کہیں کاؤ جو کونے. پوری دنیا جے جی اندر وڈا وڈا بریڈر ویٹا وڈا فارمر ویٹھا وڈی ریسرچ تھی تمام وڈا وڈا ہیوی ہیوی موٹا موٹا ہو جانور پیدا ہن کھیر بھی تمام گھڑوں جن یقیناً آسٹریلین ڈھگی ऐं जेके फ्रेज़न आहिनि न्यू जर्सी आहे साही वाल आहे ऐं मुख़्तलिफ़ ॿियूं ब्रेड आहिनि उन्हनि जे मुक़ाबले में काओ असांजी रेड काओ सिंधी जेके मलीरी डगी चऊं था उहा खीरु हुननि खां थी ॾे पर एतिरो बि घटि थी ॾे ॿियनि डगियुनि खां सुठो थी ॾे सुठी खाद खुराक असां उन खां ॿारहं किलो खीर बि मलीरी खे वठी सघूं पर असां तकरीबन मलीरी जेका कोस्तान जी एरिया में पलजे थी जिते कॾहिं ॾुकारु आहे तॾहिं बीमारी भाग्य जो गुज़र सफ़र बि थिए थी पंहिंजो बचो बि पाले थी ऐं असांजी रेड काव लोगो मोहन जे दड़े ते आहे ऐं उन जो ख़ुशूसन पर खीरु उन्हनि जो बि केरु इस्तेमालु कंदो चवंदो ऐं घुरड़ी करे हारे छॾिया ॼणु पाणी हिन में तमामु घणी टेस्ट थी थिए रेडकाओ जो जेको गोश्त आहे उनमें बि तमामु घणी टेस्ट थी थिए खीर बि ॾाढो ज़ाइकेदारु आहे ख़ासि तौर ते मदर मिल्क ऐं रेडकाओ मिल्क पाण में मेच था थियनि नंढा ॿार जंहिंजूं वाल वालिदा फो थी वेंदी आहे कमज़ोर हूंदी आहे बीमार हूंदी आहे त उन ॿार जे लाइ सजेस्ट कॿो आहे त हिन खे गऊअ जो खीरु ॾियनि हिकिड़ी आहे रेड सिंधी काव ॿी आहे वाइट सिंधी काव पोइ असांजो जेके इहे सिंधी ब्रीड आहिनि रेड काव जो खीर बि ज़ाइकेदारु आहे मखण बि ज़ाइकेदार आहे गे गे गेह बि ज़ाइकेदार आहे गेह ऐं मखण एंटीसेप्टिक आहे अखियुनि जे इलाज में बि गऊं जो खीरु इस्तेमालु कबो आहे तमामु पुराणो जेको आहे उहो नथो छुटे त उन ते बि उनजो गेह ऐं मखण जो इस्तेमालु कबो आहे मोहं ऐं चहिरे मोहं ऐं चहिरे ते के दाग़ या कट जो निशानु ज़ख़्म जो निशान, निशान या अहिड़े क़िस्म जा दाग थी पवंदा आहिनि त उहो इन रेड काओ सिंधी जे गेह मां उहो उनजो मुख कंदो आहे माण्हू त उहो उनजो हिकिड़ो मसाज ते आहे चहिरो ॾाढो ख़ूबसूरत इन जी इहा सम्झंदे फील्ड मार्शल अयूब ख़ान जे दौर में अंग्रेज़ हिते विज़िट करणु आयो हुओ जंहिंजो तइलक हुयो ब्राज़ील सां उहो हिते आयो उन तारीफ़ ॿुधी उहो पोइ हितां ॿ गाॾा जेके वेंदा आहिनि पाणी वारा ॿेड़ा भराए ब्राज़ील काहे वियो जॾहिं ब्राज़ील हू हुते काहे वियो हुन वञी बाक़ाइदा खाद खुराक हर शइ बिल्कुलु फिट कई ऐं हुनजो एॾो उहो फार्म कामयाबु वियो जो अॼु ताईं ब्राज़ील में उन फार्म जो नालो आहे रेड काओ सिंधी उहो जेको माण्हू वठी वियो उनजो नालो हुओ मिस्टर केस्टो हाणे हुन जी एतिरी दुनिया जे अंदरि धूम अची वई आहे त हर साल असां वटि जीअं माल जी पीढ़ी लॻंदी आहे हफ़्ते जे करे टंडो मोहम्मद खान टंडो आदम कमल किथे किथे हू सिर्फ़ु रेड रेड सिंधी काव जो साल में हिकिड़ो महीनो उहो हिकिड़ो ॾींहुं ऑक्शन रखंदो आहे दुनिया मां माण्हू ईंदा आहिनि अठावीह आगस्ट ते हर साल उते पोइ उनजी ख़रीदारी थींदी आहे सॼी दुनिया में ईंदो आहे असांजो पुराणो पंहिंजो पंहिंजो एनेमल आहे इहा उहा रेड काव मलेरिया आहे जंहिंजे ढगे जो लो लोगो मुंहनि जे दड़े जो लोगो आहे हालांकी असां वटि ॿियूं बि रीड बि आहिनि रेड रेड सिंधी काव खां अलावा रेड वाइट बि आहे ऐं ॿी जेका मशहूरु ब्रीड आहे असांजी जेके थरी डगी बि चऊं था नंगर वारी बि चऊं था ॻाल्हि साॻी पर उनजो नालो एक्चुअली जेको सॾिजे थो कानक्रेज थरी उहा राजस्थान हिंदुस्तान ऐं पाकिस्तान जी जॾहिं पार्टीशन थी त असांजे सिंध जो जेको थर हो उहो बिगड़ाइजी वियो त हाणे जेका सवेर इदारनि जी ॻाल्हि पए थी इदारा जिन खे फंडिंग बि थिए थी पेसा बि मिलनि था ॿोड़ जो वाही ॿिलो थी वेहे थो पोइ इन्हनि जानवरनि ते रिसर्ज इन्हनि ते कुझु उन कान करे ऐं असांजे रेड सिंधी जा क्रॉस वठी इंडिया राजस्थान वारनि राजस्थान जे अंदरि एॾी त फार्मिंग थी, थी जो सॼी दुनिया उते अचे थी करोड़ा रुपिया हुनजी इनकम रुॻो उन गेह मखण मां थी थिए तक़रीबन राजस्थानी

قوت برداشت بریڈ سندھکاؤں میں بہترین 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 ناظرین پروگرام جو ٹائم بلکل تھوڑو بچا پر جلدی جلدی میں عمران صاحب کا ضرور پرچندن تاں جو تجربہ کی ہیں رہے فرسٹ ٹائم تاں جج جی سامو بیٹھا وانی کوئی کیس کھنی کرے تمام دکھیوں سوالا ہے نارمالی مانو کون مدائی دان بٹ انی ویز آنے دا پوچھی شدیو شروع شروع میں جرے ماں मुंहिंजो फस्ट टाइम हुयो कोर्ट में अपियरेंस जे लाइ हैदराबाद जी जेका जेका डिस्ट्रिक्ट कोर्ट हुई उन में त उते हिकिड़ो ॿावीह एबी जो केस हुयो जंहिंमें एफ आई आर जे लाइ ऐं प्रो पुलिस प्रोटेक्शन जे लाइ अप्लाए करिणो हुयो मुंहिंजे क्लाइंट जे लाइ त उनजी तयारी कईसीं ऐं मुंहिंजो मुंहिंजे सीनियर मूंखे गाइड है। कयो हुयो ऐं असां उन तरीक़े सां बिल्कुलु तयारी कई सॼो स्टडी करे रिव्यू करे केस ठाहे

ऐं कॉन्फिडेंस लेवल इलाही घटि ऐं सभु शइ पंहिंजी जाइ ते तयारी कई भरपूर भरपूर तयारी कई कॉन्फिडेंस लेवल हाए कयो ॾाढो ईअं खीरु बीर पी जहिड़ो मल विहण विया हुयो सुबुह जे टाइम धीउ ॾाढो आयासीं त ख़ैरन सां वञी बीठासीं जज साहिब जे अॻियां त मूं हुनखे पंहिंजी जेका क्लाइंट हुई उनखे मूं चयो मासी ॻाल्हि ॿुध आऊं घटि ॻाल्हाईंदुसि तूं घणो ॻाल्हाइजांइ छो जो तोखे کا پابندی کو پتھر لتڑی پائیدے تد ہلد چلے گا سوچو مسا ظلم پہ تھے قہر پہ جج سا بچت ان مائی کے اڑوں تیار کیا ان مائی جو روئی جد کو سگوری میں جج ساحب کے اگیا پیش کیا کوئی شک کو تھوڑی ٹنگن میں شیورنگ ہوئی پر تھوڑی ہوئی گھڑی کوئی تھوڑی ہوئی پر जेका डिबेट हुई उहा बिल्कुलु तयारी हुई अलहम ल अंग्रेज़ी में वञी पेश कयईसीं तफ़सील बयानु कईसीं त जज साहिब खे मौको वरितोसीं इजाज़त वरिती त भई मुंहिंजी क्लाइंट जेको आहे मुख़ातिब थियणु चाहे थी शी वांट टू एक्सप्लेन जेका बि हुन सां थी आहे जज साहिबु पुछियो हा बाबा ॿुधायोमासी छा त चए पुट सां ई ज़ुल्म थियो हुते मासी हुते रोज़ु राणो शुरू करे छॾियो तरीक़े تو جج صاحب وہ مائی کے متو پہ بابا بس بدھ ٹھیک <applause> سب سو so, مائی چوپ کرے جیسے اشاروں کیسے چوپ کران ہوش سنبھالے تو ہو بیسیکلی مائی کے روک پو کرب یاد آیا تو جج صاحب پہ رڑے سگوری میں تو مو پو مائی کے ہلکا پو مائی دی پو ایک دم جوڑو ٹیپ جو ریکارڈر اوچتوں بند <مت> کی सो मूंखे जज साहिबु ॾिसी थोरो स्माइल ॾिनी सो चई गुड प्रिपरेशन हू चयोमांसि थैंक्यू सर सो हुन खां पोइ चई तव्हां एक्सप्लेन कयो मासी त रुगो रोई ॿुधायो हाणे ॿुधायो छा आहे उनखां पोइ मुंहिंजो कॉन्फिडेंस लेवल काफ़ी हाए थी वियो हुयो छो जो जज साहिबु थोरो वरी मूंखे हिकिड़ो हिकिड़ो फ्रैंडली इनवायरमेंट हिकिड़ो क्रिएट करे छॾियो जज साहिबु कॉन्फिडेंस लेवल मुंहिंजो हाए कयो ऐं ॾाढो हुन मूंखे कयो

कोट सगोरी में मैडम सभा साहिब आहे माइलाड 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 असांखे थोरो रहम जी निगाह कयो हो, होस्टिंग असां अॼु महिमान आहियूं अॼु असांखे थोरो रहम कयो हो। इनशा होस्टिंग जी। जी। जी मिलो के जो जेकॾहिं मौक़ो मिलियो त बाक़ाइदा भरपूर तरीक़े सां हिन पंहिंजो अङण खे हिन सां रंगींदासीं

हिकिड़ी ग़लति आबह हवा जा बि सभु बणिजंदा जॾहिं पैसो ईंदो आहे घर में त ख़ुशहाली ख़ुशहाली हूंदी आहे पंज फ़र्द आहियो पंज ई कमायो बाबा सनो थोरो कमु कयो ॿ रुपया खणी ईंदो इहा भली ॻाल्हि आहे ईअं न आहे त हिकिड़ो सुतो पियो हुजे ऐं ॾह सुता पिया जॾहिं हिकिड़ो कमाए इहा शइ ग़लति ॻाल्हि आहे मैडम सभा असांजी ख़ुदि मिसाल आहे माशाला हिन समाज में रही करे पाण कमु थी करे ऐं तव्हांखे सलाम थो पेश कयां